राम। बोल रामचंद्र की जय। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। वरनाम अर्थ संघानाम रसानाम छंदसामपि मंगलानाम च कर्तारं वंदे वाणी विनायको। अपने अपने घरन के सब काहू को पीर, तुम्हें पीर सब घरन की, हे कृपा सिंधु रघुवीर। मंगल समय स्नेह बस, सोच परिहरि तात, आयसु ते हर्ष इहाँ, कहि फूलके प्रभु गात। बोल राजा रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी तुलसीदास की जय। बोल अपने अपने माता पिता सदगुरुदेव की जय। बोल पावन धाम पलारी की जय। बोले सत सनातन धर्म की जय। मानस गंगा में सेकलाए जुरियाए जम्मो झन मोर महतारी बहिनी मन ला, देव समान बुद्धिमान क्रांति करइया नौजवान संगवारी मन ला, अपन जीवन के अनुभव बटइया बुजुर्ग सियान मन ला, हाँसत मटकत खेलत कूदत बहुत कन जनसंख्या में बइठे मोर छोटे छोटे भाई बहिनी मन ला, याज्ञवल्लभ भरद्वाज महादेव कस अवतार मोर निर्णायक गुरुदेव मन ला, अब जम्मो झन बर प्रशंसा के फूल बंधइया हमर श्रद्धेय गुरुदेव उद्घोषक महोदय जी ला, हिंदुस्तान के हृदय स्थल में 27 ठन जिला ला अपन बाहों में समेटे प्यारा प्रांत छत्तीसगढ़, और छत्तीसगढ़ के गुरुर क्षेत्र में बसे ये पावन नगरी पलारी, और पलारी के जम्मो देवी देवता ला, जम्मो जीवधारी ला हमर डहर ले दाई के दुलार मानस एवं रामधुनी मंडली ग्राम कन्हारपुरी, विकास खंड गुरुर, जिला बालोद, छत्तीसगढ़ के डहर ले कोटि कोटि चरण वंदन हे। जेला सहृदय स्वीकार करव, स्वीकार करव। भौतिकता के चकाचौंध में कोनो ल काकरो बर उसरत नइ हे कहि दे, तेला हमन उसारे बर आहन, समझ आय नहीं। भला आज के व्यस्तम जिंदगी में आप जम्मो झन अपन समय ला यदि भगवान भजन में लगाथो, त आप सब साधुवाद के पात्र हो। अब आओ, हमला जेन प्रसंग में चर्चा करे बर मिले हे, वो प्रसंग हे रामचरित्र मानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड। वइसे साधारण भाव से देखा जाए त अ मने आराधना, यो मतलब योग और ध मतलब ध्यान। जिहाँ योग साधना हो नित प्रति, वो अयोध्या हे। अब आओ, जेन प्रसंग में हमला चर्चा करना हे, तेन में माता कैकेयी ह राजा दशरथ ला दू ठन वर मांग डारे हे। एक पहला भगवान राम जी के वनवास और दूसरा भरतलाल जी महाराज के राज तिलक, ये दू वरदान मांगे हे। और सुमंत के द्वारा भगवान राम जी ला और लखनलाल जी महाराज ला, भगवान राम जी ला सुमंत के द्वारा बलाए गिन और बलाए के बाद माता कैकेयी ह, भगवान राम जब पिता ल देखिस मूर्छित अवस्था में, वो माहौल ला देखिन, भगवान ला पहली बार वो पीड़ा के दर्द के अनुभव होथे, वो दुख के पहली बार अनुभव ला देखिस। जब वो नजर से बात करिस, ये नजर जो है वो पूरा हालात बता देथे। बंद कपड़े में लिपटे भी आवाज बता देथे। जब वो कैकेयी ले नजर ले सवाल करिस, त पहली कैकेयी बता दिस कि मैं हा तोर वनवास मांगे हंव, सब्बो दुख के कारण ते हरस। काबर दुख के कारण हस किहिस? त राजा दशरथ जेन हे, तेन ह तोर कारण मूर्छित हे। अब एकर मूर्छा के अवस्था ला, एकर दुख के घड़ी ते ह समाप्त कर सकथस, अइसे किहिस भगवान ला। तो भगवान जेन हे, अपन पिताजी ला निवेदन के संग कहाथे, मंगल समय स्नेह बस सोच परिहरि तात, आयसु देई हर्ष इहाँ कहि फूलके प्रभु गात। पिताजी, ये मंगल के समय, ते मोला स्नेह सहित खुश हो करके ये बात ला छोड़ दे अउ मोला बहुत कुशल पूर्वक आशीर्वाद दे। भगवान ह प्रसन्न होके कहाथे, साधारण रूप से नहीं, ये प्रसंग के सोझा सोझा भाव आय। आओ एकन अउ चर्चा करबो, तत्पश्चात एक कनिक थोड़किन भजन में मन ला लगा ले, माता के वंदना, फिर प्रसंग में विशेष चर्चा आप सबके बीच। फिर मोला ये समझ नहीं आथे, चलो अच्छा बात है कि कुछ दुखद घटना होइस और हम सब मानसकार के लिए, हमर मानस के वक्ता मन बर भी एक दुख के घटना है। हमर पूजनीय संत शिरोमणि राजेश्वरानंद महाराज जी हम सबके बीच नहीं रहिन, आप सब ला हाथ जोड़ के निवेदन, आप पुण्यात्मा ला शांति प्रदान के आप सब झन ला हवन करें। तो आप फिर भी कहो, आप मानस ठउर में बैठे हो, तब जम्मो झन अइसे लागथे, जनो मनी तुमन रजिस्ट्री करे बर बइठे हव, है नहीं? एकदम मुंह कान ला उतार के, है नहीं गा? हाँ, अइसने मुस्कुरात रहे करो भैया, मुस्कुराते हुए लोग स्मार्ट लगते हैं और मुस्कुराने वालों को ब्यूटी पार्लर जाने की जरूरत नहीं है। किसी कवि ने बढ़िया कहा है क्या? व्यस्त रबे मस्त रबे तबे तो स्वस्थ रबे, व्यस्त रबे मस्त रबे तबे तो स्वस्थ रबे, नहीं ते व्यस्त पस्त रबे, व्यस्त रबे मस्त रबे तबे तो स्वस्थ रबे। अब व्यस्त अइसे नहीं रहना है, कन्हारपुरी वाला मन कहाथे, बगल वाली कोचक के, तोर लुगड़ा कतिक के बहिनी, अब्बड़ सुंदर दिखत हे कहिके। व्यस्त रहा, राम कसम, हाँसे के पारी आगे त हाँसो, रोए के पारी आगे त रो। जब ते हाँसत रबे ना, त दुख आथे पलारी तीर में दूरिहा भाग जाथे, "तारे पलारी के मन हाँसते रहिथे" कहिके। अउ जब ते दाढ़ी ल धर के अइसे बइठे रबे नहीं, "हमें तुमसे डरना ना", त दुख अतकी जन आथे, बड़े जन बन जाथे। तो चलो एक बार जोरदार जयकारा के संग भजन, फिर कथा में यात्रा। बोल राजा रामचंद्र की जय। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। बोल दुर्गा मैया की जय। सुन के गोहार आबे दाई के दुलार गाथे, सुन के गोहार आबे दाई के दुलार गाथे। विनती करत हों तोरे पौरी हों तोरे, विनती करत हों तोरे, पौरी परत हों तोरे, आशीष मया बगराबे। हे, सुन के गोहार आबे दाई के दुलार गाथे, सुन के गोहार आबे दाई के दुलार गाथे। मैं तोरे लइका, तैं महतारी, मोर मन बगिया के तैं आवस माली। मैं तोरे लइका, तैं महतारी, मोर मन बगिया के तैं आवस माली। श्रद्धा के फूल चढ़ावंव, श्रद्धा के फूल चढ़ावंव, श्रद्धा के फूल चढ़ावंव, आशीष मया बगराबे। हे, सुन के गोहार आबे दाई के दुलार गाथे, सुन के गोहार आबे दाई के दुलार गाथे। चैत कुंवार म तोला मनाथों, नौ दिन नौ राती के कलसा सजाथों। चैत कुंवार के तोला मनाथों, नौ दिन नौ राती के कलसा चढ़ाथों। काटी काटी लिमुआ चढ़ायों, काटी काटी लिमुआ चढ़ायों, काटी काटी लिमुआ चढ़ायों, आशीष मनौती पागेंव। ए, सुन के गोहार आबे दाई के दुलार गाथे, सुन के गोहार आबे, दाई के दुलार गाथे। गौरी परत हों तोरे, अउरी परत हों तोरे, बिनती करत हों तोरे, आशीष मया बगराबे। हे, सुन के गोहार आबे, दाई के दुलार गाथे। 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 प्रेम संग बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। मंगल समय सनेह बस रामा, सोचहु परिहरि तात हो रामा। आयसु देहु हरषहि रामा, कहि पुलके प्रभु गात हो रामा। कहि पुलके प्रभु गात हो रामा। भगवान राम जब पिता ला देखिन, पिता ला जब देखिन, तो माता के द्वारा जेन सबका साफ सुथरा बात हे, ते बात ला पता चल गे रिहिन हे कि मोर भाई भरत ला राज तिलक होना हे और मोला वनवास होना हे। ये दुख के विषम परिस्थिति में भगवान राम ला जब देखिस, बताइस कि राम आ गे हे, तब ले दे के राजा दशरथ जेन हे, ते हाथ के सहारा लेकर के बिस्तर में अइसे हवे। और भगवान राम ला कहाँ बुलाए गे हे? तो क्रिया शक्ति के भवन, कोप भवन में, यानी कैकेयी के भवन। और ये भवन में भगवान राम जी हे, तेन हा राजा दशरथ ला कहाथे कि मंगल समय स्नेह बस। देखो, बड़ा व्यांगिक चर्चा हे। अब ये विचार करो, कोनो बेटा हा बिना गलती के वनवास जाथे त कतका दिन बर? 14 साल बर। 14 साल बर वनवास जावत हे। अउ कोन समय में? तो भगवान राम हा कते समय में वनवास जाए के पारी आगे? तो भगवान राम के उमर 27 साल के पारी गिरिस। काबर? बरस 10 पंच के भगवाना, 6 बरस सिया जग जाना। भगवान राम के जब बिहाव होइस दाई, तब 15 साल के रिहिन किहिन, और माता सीता ला 6 साल के, तो 12 साल होए हो गे हे बिहाव हा। जेन समय में हमर भाई मन ला युवा अवस्था के विशेष जे समय जवानी ला दिशा मिलथे, वही समय में ओला वनवास जाए के पारी आथे। और माता सीता हमर बहिनी मन के जेन समय युवा अवस्था के जेन समय आज बिहाव करथे, तेन समय 18 साल के पारी, तेन समय में वनवास जाए के पारी आथे। अइसन विषम परिस्थिति में, दुख के घड़ी में भगवान राम ह मंगल समय कह दिस। मंगल समय, तो कोन से मंगल समय ला भगवान राम हा कहाथे? ये हमर चर्चा के विशेष केंद्र बिंदु हे। और भगवान राम के पहली संकेत देखो, मंगल समय अपनो बर भी कहाथे, और मंगल समय पिताजी बर भी कहाथे, और मंगल समय पूरा पुरवासी बर कहाथे, और मंगल समय पूरा दुनिया वाले मन बर कहाथे। काबर? विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। भगवान जेन हे विप्र धेनु सुर सबके हित करे बर होए हे उत्पत्ति भगवान राम के। अगर मान लो मोला पहिलीच ले राजा बना दिया जाए, तो का भगवान सबके हित कर पाही? तो भगवान के सांकेतिक भाव देखो, पहला तो मंगल समय काकर बर किहिस, तो अपन पिताजी के भाव में देखन। यदि पिताजी के सांकेतिक करे ओकर ओर, तो मंगल समय का हरे किहिस? तो मंगल समय राजा दशरथ बर मंगल समय एकर सेती किहिस कि पिताजी, हमन वो कुल के हरन। कोन से कुल के? रघुकुल के। प्राण जाई पर वचन न जाई, रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई। पिताजी, हमन वो वंश के हरन जिकर प्राण भले चल दे, लेकिन जबान ह खइत्ता झन होय। अउ आपके जबान हे, अउ ये जबान ला मैं पूर्ति करे बर जावत हंव, तोला खुश होना चाहिए कि मोर बड़े बेटा ह मोर बात ला राखत हे। काबर कतिक अकन वंशज होइस कहिन, तो कमल, कमल के बेटा ब्रह्मा, ब्रह्मा के बेटा मारची, मारची के बेटा कश्यप, कश्यप के बेटा मनु, मनु के बेटा वैवस्त, वैवस्त के बेटा इच्छौकुल, इच्छौकुल के बेटा ब्रिकुच्छी, ब्रिकुच्छी के बेटा अनैना, अनैना के बेटा पृथु, पृथु के बेटा चंद्र, चंद्र के बेटा जुगनाथ, जुगनाथ के बेटा कुबल्यास, कुबल्यास के बेटा दृल्यास, दृल्यास के बेटा हर्षय, हर्षय के बेटा त्रिशंकु, त्रिशंकु के बेटा राजा हरिचंद्र, हरिचंद्र के बेटा रोहित, रोहित के बेटा चम, चम के बेटा भरुक, भरुक के बेटा वृक, वृक के बेटा बहुक, बहुक के बेटा सगर, सगर के बेटा अड़भुजस, अड़भुजस के बेटा अस्मात, अस्मात के बेटा दिलीप कुमार, दिलीप कुमार के बेटा भागीरथी, भागीरथी के बेटा कौकुस्त, कौकुस्त के बेटा नाभि, नाभि के बेटा अपत, अपत के बेटा अज, अज के बेटा दशरथ, तेकर बेटा राम। बोल राजा रामचंद्र की। अतिक अकन हमर वंश हो गे पिताजी। अउ तो ये बात के दुख मनात हस। अरे भाई खुश हो जा। काबर खुश हो जा? कि तोर बड़े बेटा जेन हे, तेन तोर बात ला रखे बर जावत हे। अउ सबसे पहली मैं ये कहंव कि आज हमर युवा भाई मन ला चाहिए कि कहत हे कि ते माता कैकेयी ला दू ठन वरदान दे रेहेस पिताजी, अउ वो वरदान के पूर्ति करत हों मैं, ते अइसन घड़ी में काबर दुख मनात होबे? ते खुश हो, इही मंगल के समय हरे, अइसे किहिस। अउ सही बात हे, पिता के सपना ला कोई पूरा करथे या पिता के अधूरा काम ला पूरा करथे, त कोन करथे? बेटा करथे। आज हमर बहिनी मन घलो करत हे, मैं सिर्फ बेटा मन करथे कि नहीं कहत हों, हमर बहिनी मन भी पिता के सपना ला पूरा करत हे, हमर बहिनी मन भी कम नहीं हे। तो पिता के सपना ल कइसे पूरा करथे? देख लो, एकर कुल में वो चलागन आथे। भागीरथी महाराज के कतको झन पिताजी मन, वंश मन हा मर गे रिहिन हे, है नी? लेकिन भागीरथी गंगा ल लान के तार दिन। अब ये राजा दशरथ के सपना हे, राजा दशरथ के वचन ला पूर्ति करे बर भगवान राम जी प्रसन्न रहा पिताजी कहत हे। एकर आघू म चलथन त राजा दशरथ के जेन सपना हे राम राज्य के, तेला भरतलाल जी महाराज पूरा करथे। एकर वंश के चलागन आथे कि जेन काम ला पिताजी नहीं कर सके या पिता के वचन ला राखे बर बेटा हा आगू बढ़थे। आज मैं तो ये कहंव कि भगवान हा अपन पिताजी ला प्रसन्न रहा, ये मंगल के समय कहत हे। काबर? अपन पिताजी बर भी मंगल के समय, यह मंगल के समय हे। अउ सबसे पहली कहंव के प्रसंग के मूल भाव, जइसे रही दृष्टि तइसे रही सृष्टि, है नी? जिनकी रही भावना जैसी, प्रभु तिन मूरत देखी तिन तैसी। जेकर जेकर जइसे जइसे भावना हे, जइसे जइसे नजरिया हे, तइसन तइसन दिखथे दाई हो, है नी? ये भगवान राम के नजरिया हे। अउ राजा दशरथ के नजरिया का हे? तो राजा दशरथ काबर मोह के ग्लानि वश पड़े हे? तो राजा दशरथ प्रेमी हे, है नी? तभे तो गोस्वामी जी लिख दिस, है नी? बंदहु अवध भुआल सत्य प्रेम जहि राम पद। सत्य प्रेम के संग लीला करथे। अब राम ह हरे कोन? त राम ह स्वदेशी हे, सब बर हरे राम ह। अउ राजा दशरथ ओला का बना के रखना चाहत हे? स्वयं देशी, मतलब स्वयं के बना के रखना चाहत हे। अउ राम ह स्वदेशी, हम सब के लिए आए। अउ भगवान ह कहत कहत मंगल समय के साथ साथ सांकेतिक भाव करथे कि पिताजी, हम मंगल समय आए। कइसना मंगल समय? देखो, भगवान राम ह मंगल समय राजा दशरथ ल बहुत प्रकार से, काबर कि यह वरदान भी मांग चुके हे पिछले जन्म में। वहू ल अगर एक कन देखन, है नी? हाँ, मनी बिना फनी, तिमी जल बिना मीना। जब मैं हा दूर हों, जब ते मोर ले दूर हो, त जइसे मनिहारा सांप हा मनी के बगैर फन ल पटक पटक के मर जथे, या बिना पानी के मछरी तड़प तड़प के मर जथे, अइसे राजा दशरथ अपन पूर्व जन्म मांग जो। काबर? कश्यप अदिति महातप कीन्हा, तिनको मैं पूरब बर दीन्हा। जब वो कश्यप अदिति के रूप में रहिस, राजा मनु अउ शतरूपा के रूप में रहिन, है नी, तब वो बेटा रूप में मांग डरे हे। तिही भाव ला दिखाना, बताना चाहत हे कि भगवान हा, कि देख पिताजी, ते जेन बात कहे हस, वो तो समय के बारी। काबर? कइसे किहिस? जानता हूँ जगत के हो पिता हो परमेश्वर हो, पर चाहता हूँ कहा गोदी में खिलाना नाथ। है नहीं? ते ह भगवान अस, ते जानथो, तभो ले मैं तोर गोदी में खेलाना चाहत हूँ पिताजी, है नहीं? अइसे कहि के ते वरदान मांग चुके, अइसे तो राजा दशरथ के लिए मंगल हो गे। और हम अब भगवान राम के लिए मंगल समय कोन ए किहिस, त याद रखो, आज हमर युवा पीढ़ी भाई मन ह, ए भगवान राम हे जे बिना गलती के 14 बरस वनवास जाए बर होथे। आज हमर परिवार में देखन, हमर भाई मन ह गलती करे रही, तभो ले यदि पिता कुछ दंड स्वरूप या कुछ फल स्वरूप कोई सजा दिही, तेला स्वीकार करना पसंद नहीं करे। भगवान राम के सांकेतिक भाव देखो, है नहीं? मंगल समय स्नेह बस, अउ मोर ले मंगल हे, जब मैं जाहूं तो साधु संत मन के दर्शन करहूं, ये मंगल समय। सोच परिहरि तात, ते तोर जो सोच हे, तेला छोड़ दे पिताजी। आय सु देई हर्ष इहाँ, कहि पुलके प्रभु गात। है नहीं? ते हर्ष हो करके मोला आशीर्वाद दे। और भगवान राम अइसना साधारण भाव में नहीं कहाथे कि, त कइसना भाव में कहाथे भगवान हा? त हर्ष हो करके, हर्षित हो करके भगवान हा पिताजी ला निवेदन करत हे, है नहीं? और ये देखन कि वो भगवान राम हरे भाई, जेन हा ये लीला रचे बर आहे। और एक कहांव, मैं सांकेतिक भाव कहांव भाई, भगवान हा पिताजी ल ये भी कहना चाहिस कि ए मोर लिए माता कैकई के कोई विरोधाभास न होय कि जइसे दाई हो, आप सबो झन ले एक नजर चाहूं, आप सबके पीला बत्ती के संकेत हे। अंतिम बात कहूं, एकर बाद एक छोट सुन भजन ले आप सबो झन ले विदा लेबो। जइसे माँ राजा दशरथ ला मन के भाव में बताथे भगवान राम हा, पिताजी, माता कैकई मोर बर गलत नहीं मांगे हे कि, काबर? कइसे कहाथे? मन के भाव में परिकल्पना कहाथे, ओकर मंगल समय कहाथे। यदि माँ हमला रोज रोज मीठ मीठ खीर खवाथे दाई, मीठा मीठा दूध पियाथे, मीठ मीठ बिस्कुट खवाथे, मीठ मीठ चॉकलेट खवाथे, मीठ मीठ गोली खवाथे, जब उहीच महतारी हमला एको दिन कड़वा दवाई पियाथे, त का बेटा ला कहीं हो जाए कि खवाथे? नहीं खवाय, बल्कि वो बेटा ला औषधि खिलाथे। और माता कैकई के रूप ला भगवान इही सांकेतिक भाव से देखिस कि मोर माँ हमेशा मोला प्रेम करे, अच्छा मीठा मीठा जबान दे, प्रेम से कह दे। आज ओकर जेन भाव हे ते इही औषधि हे मोर जिंदगी ला साकार करे बर। अउ इही राम राज्य के कारण बनिस। अउ एक कहांव, भगवान राम के रामचरित्र मानस में दूसरा जन्म या दूसरा अवतार कहि दे। काबर? नवमी तिथि मधुमास पुनीता। भगवान राम हा नवमी तिथि में जन्म अउ अवतरण ले हे दाई हो। और देखो, जेन प्रसंग मोला मिले हे, दोहा क्रमांक 45, 4 अउ 5, 4 अउ 5, 9 और नवमी तिथि, और इही दोहा क्रमांक में भगवान राम दूसरा, काबर ओतका दिन तक बाल अवस्था में अयोध्या में खेलिस खेल कूदिन और वरासन ला लीन, अब वनासन की ओर जात हे, वन की ओर प्रस्थान करत हे भगवान राम के। भगवान राम ला दूसरा रूप कहे गिस, मर्यादा पुरुषोत्तम राम के। इही पहली जन्म के कारण आय भगवान राम मर्यादा पुरुषोत्तम राम बनिन। दोहा क्रमांक 45 में आओ, पीला बत्ती के संकेत, अंतिम भजन के साथ अब सबले विदा लेंव। बस यही कहत कि पलारी के आयोजक समिति में हाथ जोड़ के निवेदन करत हूँ, काबर मैं एकदम नेवरिया हरों, फिर भी ये मंच ला आदमी बड़े-बड़े सपना में सपनाथे। अउ आप सबके आशीर्वाद ले, खास तौर पे मोर गुरुजी उद्घोषक महोदय ला चरण स्पर्श, आपके आशीर्वाद लगिन और ये मंच मिलिस। अगर कहत कहत मोर बोली भाखा में अगर काकरो दिल ला ठेस पहुंच गिस होही भाई भैया हो, भाई दीदी बहिनी हो, तिकर बर हाथ जोड़ के क्षमा। और आओ, राजा दशरथ जेन हे, ते ए भाव ला कहत हे, इही भजन के संग अंतिम लीत आप सब ले। हे, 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 हे। ला, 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 ला। हाय। तोला मन मा बसावों राम, प्रभु तोला दिल मा बसावों राम। प्रभु तोर सुरता, प्रभु तोर सुरता, तन मन मा बसावों मैं। प्रभु तोर सुरता, तन मन मा बसावों मैं। तोला मन मा बसावंव मैं, प्रभु तोर महिमा गावंव मैं। तोला मन मा बसावंव मैं, प्रभु तोर महिमा सुनावंव मैं। प्रभु तोर सुरता, प्रभु तोर सुरता, तन मन मा बसावंव मैं। प्रभु तोर सुरता, तन मन मा बसावंव मैं। तोर महिमा गावंव मैं, प्रभु तोर महिमा सुनावंव मैं। तोला मन बसावंव मैं, प्रभु तोर महिमा सुनावंव मैं। राम के अइसे जादू मारे लागे करेजा मा तीर। राम के अइसे जादू मारे लागे करेजा मा तीर। तोर बिना कोन समझ पाही मोर मया के पीर। तोर बिना कोन समझ पाही मोर मया के पीर। राम के अइसे जादू मारे लागे करेजा मा तीर। राम के अइसे जादू मारे लागे करेजा मा तीर। तोर बिना कोन समझ पाही मोर मया के पीर। तोर बिना कोन समझ पाही मोर मया के पीर। प्रभु तोर सुरता, प्रभु तोर सुरता, तन मन मा बसावंव मैं। प्रभु तोर सुरता, तन मन मा बसावंव मैं। तोर महिमा सुनावंव मैं, प्रभु तोर गुण ला गावंव मैं। तोर महिमा सुनावंव मैं, प्रभु तोर महिमा ला गावंव मैं। मन नइ माने मोरे रामा सुरता आथे तोर। मन नइ माने मोरे रामा सुरता आथे तोर। दिल के दरद ला कइसे बतावंव, जी नइ लागे मोर। दिल के दरद ला कइसे बतावंव, जी नइ लागे मोर। मन नइ माने मोर रामा सुरता आथे तोर। मन नइ माने मोर रामा सुरता आथे तोर। दिल के दरद ला कइसे बतावंव, जी नइ लागे मोर। दिल के दरद ला कइसे बतावंव, जी नइ लागे मोर। प्रभु तोर सुरता, प्रभु तोर सुरता, तन मन मा बसावंव मैं। प्रभु तोर सुरता, तन मन मा बसावंव मैं। तोर महिमा सुनावंव मैं, प्रभु तोर गुण ला गावंव मैं। तोर महिमा सुनावंव मैं, प्रभु तोर गुण ला गावंव मैं। प्रभु तोर गुण ला गावंव मैं, प्रभु तोर गुण ला गावंव मैं, प्रभु तोर महिमा सुनावंव मैं। तोर गुण ला गावंव मैं, प्रभु तोर महिमा सुनावंव मैं। बोल आनंद कंद भगवान की जय। बहुत बहुत धन्यवाद।